थर यादि ईंदई, भिटूं यादि ईंदई, कखनि जा ठहियल घर यादि ईंदई ऐं उन्हनि घरनि जे अङण में वेही कयल ॻाल्हियूं यादि ईंदई। हिकु घड़ी बि मूंखे विसारे न सघंदे, छो त मुंहिंजो नालो तुंहिंजे दिलि जे कंहिं कुंड में हमेशह जीअरो रहंदो। जॾहिं सावण जा पहिरियां ककर उतर खां उभरंदा, जॾहिं गजगोड़ सां आसमान धड़कंदो, जॾहिं मींहं जूं पहिरियूं बूंदूं थर जे वारीअ खे चुमंदियूं, तॾहिं मुंहिंजी यादि तुंहिंजे अखियुनि में लही ईंदी। भिटनि जे चोटीअ ते बीह जेके गॾिजी ख़्वाब ॾिठा हुआसीं, उहे सभु मंज़र तोखे हिकु हिकु करे यादि ईंदा। जॾहिं मोर ख़ुशीअ मां नचंदा, जॾहिं भिटूं साई चादर ओढ़ींदियूं, जॾहिं थधिड़ी हीर तुंहिंजे वारनि खे छुहंदी, तॾहिं मुंहिंजो नालो तुंहिंजे चपनि ते बिना चाहण जे बि अची वेंदो। तूं शायदि मूंखां परे हुजीं, पर मुंहिंजी यादि तुंहिंजे दिलि खां कॾहिं बि परे न थींदी। कंहिं शाम जॾहिं तूं अकेली वेठी हूंदीअ ऐं मींहं जूं बूंदूं छपर ते टिम टिम करे रहियूं हूंदियूं, तॾहिं तोखे उहे ॾींहं यादि ईंदा जॾहिं असां थर जे भिटनि जे भर में वेही मुस्तक़बिल जा ख़्वाब उणिया हुआसीं। वक़्तु गुज़री वेंदो, मौसमूं बदिलजी वेंदियूं, पर उहे यादूं कॾहिं बि पुराणियूं न थींदियूं। ऐं जॾहिं कंहिं ॾींहुं मां तुंहिंजे अखियुनि मां ओझल थी वियसि, तॾहिं बि सावण जो हर वसकारो, हर भिनल भिट, हर मोर जी कूक ऐं हर थधिड़ी हवा तोखे मुंहिंजी यादि ज़रूरु ॾियारींदी। छो त कुझु माण्हू ज़िंदगी मां वञण बावजूदि दिलि मां कॾहिं बि न आहिनि विसरंदा।